अभी अपने को आंटी को पटाना पड़ेगा। अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो। प्यार होगे। सुन ना जी, आज घर में मछरी सब्जी बनाबे। हाँ, मैं नहीं बनाऊँ, परन दिन कुकरी बनाए रहेंव, अब्बड़ अकन खाए रहेस। कहाँ, दुए पीस तो खाए रहेंव। अउ वो दो पीस के संग में तीन बांगा भात ला बोजे रहेस, तेला भुला गेस। हाँ, ते तो डौका टैलेंट हे ना। टैलेंट वैलेंट कुछु नहीं हे, तोर शरीरे बइला भैंसा बरोबर हे। अउ जब ते घर आथस ना, त हमर लइका मन तोला देख के कहिथे, "सांड पापा आगे, सांड पापा आगे," कहिके। का? अरे आगे देख, आगे। हम तो गए मास्टर, हम तो गए। अबे ते कोन अस? मोर बाई कहाँ हे? अरे वो गाड़ी ल कूद के अपन माँ के पाँव परे ल गे हे। अबे मोर डौकी के माँ 10 साल पहले निपट गे हे। हाँ, ते धरती हमर माँ हरे ना, तो ओकरो माँ हरे। अउ गाड़ी बैठे बैठे ओकर भावना जाग गे, त गाड़ी ल कूद के पाँव परे ल गिस हे। अउ वो तो अच्छा हे कि छत ऊपर रहिथे त ओकर भावना नहीं जागे, नहीं तो ऊपर ले कूदतिस ना, त नीचे के माँ के जगह म ना ऊपर के माँ तीर मिल जतिस। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। रोगहा, मोर डौका थोथना गोबर बरोबर हे, लेकिन सरकारी नौकरी वाला कहिके चूम लेथंव। तेकर मतलब ते मोला सहीच के गोबर चुआबे? आपके नाक के नथुने फूल रहे हैं। ए कोई निशाना हे? अरे, जब मैं निशाना लगाथों ना, तो 40-50 किलोमीटर दूरिहा आदमी के छाती में गोली लगथे। कैसे? अरे, मैं आदमी के तीर में जाके गोली मारथों ना। मोर ददा भेजे इहाँ। गेंडा स्वामी, तूने जलती हुई आग में हाथ डाला है। अबे वो लेडीज हरे, ओकर ऊपर हाथ नहीं उठा सकत। तैं तो लेंडा हरस ना, तोर ऊपर तो उठा सकथों। तो जेला पान तेला भका भक दे देन। वाह जी, कई मस्त डांस करथस, मोर शादी में तिही छक्का डांस करबे हई। चला तू सिखोत हूँ। टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बुट्टी डार के का पान। अरे दादा रे, बड़े एक जन। रुक, एक खूंखार चूहा ला मार के ते कानून ला अपन हाथ में मत ले। एला तो मैं मारहूं, भले ही मोला फांसी क्यों ना हो जाए। तेकर नाक में बवासीर हो गे रहिस। नदिया कस पानी तोर जवानी। संडास का पानी निकल गया रे। तो कैसे हो? अइसने कूद के चूहा ल कोन मारथे? कोन मारथे? मैं मारथंव। हमन खानदानी टैलेंटेड हन। मोर दई ह ना एक ठो मच्छर ला मारे बर टाइम बम लगा दे रहिसे, फेर तुरंत मर गे। मच्छर हा? नहीं, मोर दई हा। काबर कि मच्छर ओकरे गोड़ में बैठे रहिस ना, बिचारी अपने ऊपर बम लगा के फूट गे। छोटी बच्ची हो क्या? तैं ओतके कहिथस, मोर खानदान म ना मोर दाई बचपन ले भोभली रहिस हे, तेन ह अपन दांत म ना बुलडोजर ला रोके रहिस हे। वो कैसे? अरे ड्राइवर ला किटकिटा के चाब दे रहिस हे अउ कहिस, "इही में रोक भड़वा।" अतना टैलेंटेड इंसान के साथ मोला नहीं रहना हे दादा। मैं वैज्ञानिक वैज्ञानिक बन जाहूं ता मोला तोर से अलग रहना हे बस। ऐसे? कैसे? अब हो गए ना अलग? ए भोजपुरी पिक्चर के ओमपुरी। थोड़ा आराम कर लिया जाए, आरामदायक है। मर्दों का नाम खराब कर दिया। मोर बांटा खटिया। अपन खुद भर के पी ले। भगवान कसम, मुझे गुस्सा नहीं आ रहा है। कसम खा। खुद बना अउ खुद खा। तो गाछ कहूँ तब पता चलही सारा। खुद ला अउ खुद खा। देखे, एक मुट्ठा मिर्चा खाइस ना, त चीरत भगिस हे। अउ हमला देख, 8-10 किलो मिर्चा खा लेथन ना, तभो ले चिंव ले नी करन। बात अलग हे कि अगले दिन बिहनिया कन ना, पाछू डहर ले आगी फेंकथे। काम वाली बाई लाए हैं। अरे बेल द बलम आज रोटी तनी गोल गोल। अरे, अरे, तेरी माँ ने तुझे जन्म क्यों दिया? थू। देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि तुझसा नहीं देखा। हमारे कलेजे के ऊपर बिच्छू काट गया। ठंडा कर, अपना भेजा ठंडा कर। ये चीज किस लिए बनाई है? रायगढ़ के। अइसने चिराय फटे रोटी कोन बनाथे? अरे मैं फैशनेबल आदमी भाई, जब चिराय फटे वाला जींस पहिर सकथों, तो चिराय फटे वाला रोटी काबर नहीं खा सकथों? अउ वैसे भी आज से 150 साल पहिली जब मैं 3 महीना के रहेंव ना, ते अइसने चिरहा फटा रोटी ल खा के गोदी खने ल गे रहेंव। 1 घंटा म चार ठे तरिया ल खन देंव। अरे ददा रे, अतना पावर? पावर नहीं पगली, जेसीबी में खने हंव ना। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। रोटी तो बनिस नहीं हे, साग ला खा लेथंव। पताल के चटनी, चीला गोल गोल हे। मरने से पहले कितनी देर तड़पना चाहते हो? सूर्यवंशी। अब तैं करके देखा बेटा। अबे सीधा करके ज्यादा हवा में उड़ मत। अभी देख तोर भाई उल्टा पलाटी करके दिखावत हे। चल। मोर गोलू ह कमाल करे हे, मोर गोलू ह कमाल करे हे, मोर गोलू ह कमाल। ओ तेरी बहन की लग गई। तैं बड़ा अजीब आदमी हस यार, मैं तोर तीर अपन समस्या के समाधान ले बर आए हंव अउ तैं मोला मारत हस। अरे भाई, जियत ले समस्या, मरे के बाद का समस्या यार, तेकर सेती तोला जान से मारत रहेंव। अबे आंखें फाड़ फाड़ कर क्या देख रहा है बे? लेकिन तैं सही कहेस यार, मरे के बाद कहीं समस्या नहीं रहे। मस्त यमराज तीर पतली कमरिया में रील्स बना, अउ कहूँ तोर ज्यादा सुरता आही ना, तो तुहूं ला एक ठा ट्रक में ठोकवा के मरवा दूहूँ, अउ सीधा अपने तीर बुला लूहूँ। तोर से अब्बड़ मया करथंव पगला। चुप बे, का होगे तेला बता। अरे भाई, मोर डौकी मोर तीर ले नाराज होगे यार, मोला खाए पिए बर नहीं देथे। ओकर चलते ना मोर 400-500 किलो वजन कम होगे। ओला कैसे बनाना तेला बता। एक काम कर, ओला मीठा खिला, वो मान जाही। हव, मोला गिराय रहे तेकर। कॉमेडी पिक्चर के थकेले जोकर लोग। संगवारी हो, आज मैं बहुत खुश हूँ, काबर कि मोर डौकी मइके चल दिस। अब तो फुल पार्टी करहूँ, लेकिन ओकर से पहली फटाका फोड़हूँ। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। लेकिन किंतु परंतु बंधु। साले ला अम्मट कम हे यार। बेबी, ये तोर बर केक लाए हंव। तोर बर मया लागे रे मोर पाके जामना, तोर बर मया लागे रे। आज बाटा भाई का तेल निकलेगा। हमारे इलाके के कुत्तों में बीमारी फैली हुई है। वाह, क्या मस्त ब्लास्टिंग केक खवाए हस। हाँ, तो तैं अतके कहिथस पगली। मोर दोस्त के बर्थडे म ना ओकर केक म सांप घुसर गे रहिसे, तो जिंदगी में पहली बार हमन असोढ़िया फ्लेवर केक खाए हन। अउ केक ला खाए के बाद मोर दोस्त किहिस, "कांटा लगा" कहिके। तो कांटा के पता नहीं, लेकिन हमन स्टेटस जरूर लगाए हन, भगवान ओकर आत्मा शांति दे कहिके। अच्छा है तेरा डाइट जोक। पापा। ससुर जी। आनंद रहो। भारी अकेला अकेला केक खावत हव बेटा, महूं ल एकाध पीस खवा देतेस। हव। बने लगिस पापा। बोकरा छेरी। लेवा तुमन हाथ गोड़ धो के आवा, मैं चाय बनावत हंव। तोर बिंदिया होगे रे मोर जान, गजब लागे तोर मुस्कान। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताहू यार, अच्छा लगही तो बताहू भाई, ओकर दूसरा पार्ट भी बनाबो। अउ हाँ, एमपीएल प्रो ऐप के लिंक ह डिस्क्रिप्शन में है, वहां से डाउनलोड करो अउ मोर सिंगअप कोड ला डालना बिल्कुल मत भुलाहू यार, नितेश गोल्ड करके, काबर कि आप मन ला एमा 20,000 रिवॉर्ड मिलही। तो संगवारी हो, जल्दी से डाउनलोड करो अउ गोल्ड कमाओ यार।